का आप मन कभू नदी के दो किनारा ला एक संघरा मिलत देखे हो? नहीं देखे हो। नदी के किनारा कभू एक संघरा मिल नहीं सकय। अमीर अउ गरीब के बीच म, जइसे आज के जेन आधुनिक युग हे, अउ पहिली के जेन पुरखा के युग रिहिस हे, पहिली से चलत आत हे कि अमीर अउ गरीब के बीच के जो खाई हे, वो कभू पटे नहीं हे। अउ जेन संबंध बने के मैं बात करंव, तो अमीर अउ गरीब के बीच म बहुत कम संबंध बनथे। ग्रामीण क्षेत्र म आप जाहू, तो न जाने कतका अजूबा आप ला देखे बर मिलही। दुनिया म सात अजूबा कहे जाथे, लेकिन सात अजूबा के अलावा अइसे अउ कतको अजूबा हे, जेन इतिहास के पन्ना म दर्ज नहीं हे, जेन आप अउ हमर बीच म नहीं हे। आज मैं वही चीज ला आप सब के बीच म लाए बर आए हूँ। नमस्कार, जय जोहार। मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा हूँ, अउ आप देखत हो सुराज के गोठ। सुराज के गोठ अर्थात सुराज काला कबो, जेकर जीवन म आर्थिक उन्नति आए हो, जेन आर्थिक रूप से संपन्न होए हो, जेन अमीर होए हो, वो सुराज आए। लेकिन सुराज नहीं आए के अगर बात करन, तो ओला का कबो हमन? जेकर जीवन म गरीबी हो, जेन कंगाल हो, वो सुराज नहीं आए के बात होए। तो आज हमन सुराज के गोठ में कइसे गांव के कइसे अजूबा आप ला मिलवाए बर जात हों। दोनों पति पत्नी हे। अब ये संयोग हे कि इकर नाम के संयोग बड़ा सुंदर ढंग ले जुड़े हे। इकर मन सन गोठ बात करबो, जानबो कि दोनों के नाम का हे। सबले पहली आपके हमारे कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। आपके नाम अउ परिचय बताते हो। मोर नाम हे कंगाल सिन्हा, ग्राम लुड़का बोड़ के निवासी हूँ। कहाँ पड़थे ह? लुड़का बोड़। नहीं, कौन से विकासखंड, जिला में पड़थे? छुरिया। अच्छा, ये छुरिया विकासखंड से लगभग 18-20 किलोमीटर के दूरी में बसे छोटे से गांव हे, राजनांदगांव जिला में पड़थे ह। ए तरफ दाई बैठे हे, एकर ले भी जानबो कि एकर नाम का हे। आपके नाम बताते हो। जय जोहार, हमारे कार्यक्रम में स्वागत है आपके। जोहार। अमीर बाई। एक बार अउ बताते हमारे दर्शक मन ला। अमीर बाई। कौन गांव रथा आप? लुड़का बोड़। जाहिर सी बात है, दोनों पति पत्नी हरे, तो एके गांव में रही। ए तरफ जेन बैठे हे, एकर नाम कंगाल हे, अउ ए तरफ जेन बैठे हे, ओकर नाम अमीर हे। दोनों पति पत्नी। अब संयोग देखो, ग्रामीण क्षेत्र म आप ला अइसे कतको अजूबा, अइसे कतको इतिहास जेन आप ला देखे बर मिलही, जेन इतिहास के पन्ना म दर्ज नहीं हे। अब ये संयोग केवल गांव म हो सकथे। इकर ले जानबो कि इकर नाम अइसे कइसे पड़िस, अउ का ए मन कभू जाने के कोशिश करे हे कि इकर माँ बाप इकर नाम का हिसाब से रखिस। जैसे कि पहिली के बेरा म रहय कि पुरखा के सियान मन हर सावन म पैदा होय तो समारू रख दे, बुधवार के पैदा होय तो बुधारू रख दे, तो कहीं ऐसे संयोग तो नहीं है। आपके नाम कंगाल है, तो आप कभू पूछे हो आपके माँ बाप ला कि आपके नाम कंगाल कइसे पड़िस, काबर रखिस? ओ समय में अंकाल परिस, ते पाय के कंगाल कर दिन। तो देखो, एक ग्रामीण संयोग है, जैसे बेरा बखत म लइका के जन्म होय, वैसे नाम रख दे। ये मन जैसे कि बतात हे कि वो बेरा म अंकाल पड़े रिहिसे, अउ अंकाल पड़िस, अउ अंकाल के बेरा म जन्म लिस, तो नाम कंगाल रख दिस। आज नाम के पीछे मनखे कतको भागत हे, कतको मनखे ऐसे हे कि जेन अपन नाम ला परिवर्तन कराए बर दौड़ लगात हे। लेकिन ये ग्रामीण क्षेत्र हरे, ग्रामीण परिवेश हरे, जिहाँ नाम के पीछू नहीं, करम के पीछू भागथे। आप कभू अपन माँ बाप ला पूछे हो कि आपके नाम अमीर काबर रखिस? सम्मे करिस कहिके मन माड़े। अच्छा, वो बखत धान बने हो रिहिसे? हाँ, धान बने हो रिहिस कथे वो साल। हाँ, हाँ। आप जब यहाँ ससुराल आए, तो वाकई में ये परिवार ह कंगाल रहिसे कि अमीर रहिसे? अमीर रहिसे। अमीर रहिसे। हाँ। कतेक बड़ रहे हो तब आपके शादी होए हे? हमार शादी ह 13 साल रहिस होही ना, 13 साल, 13-12 साल होइस, 12 साल रहिस होही, 12 साल। हाँ, 12 साल, मोरा 12 साल। जहाँ तक मैं हा तो पैसा के बात करूँ, तो पैसा आपके पास रथे कि कंगाल के पास रथे? पैसा ओकरे पास रही, मोर पास कैसे रही? अच्छा, अमीर के पास पैसा नहीं रखो, कंगाल के पास रथे। हाँ, मोर पास कैसे रही? अब वो घर के मालधानी हरे। हाँ, हाँ। तो मोर का कैसे पैसा रही? आपके शादी होइस तो पहली ले जानत रहे हो, रिश्तेदारी म आना जाना रहिसे कि कैसे ढंग के मंगनी बरनी होइस? एला सियाने मन हा करिन हे गा। एक दूसर ला पहली नहीं जानत रहे? हाँ, हाँ। ये हा पहली के जमाना में का है, तोर बेटी ला मोला देबे, मैं ह तोला ला देहूँ, अइसन वाले चले आगू के में। त वो समय के कहाँ का बगई सगई तो होना नहीं है। वो दिन नरियर गुड़ चुहा दिन, फोर दिन, त लखन अंजोरी भैया के शादी के वो ह, उही में मंगनी बन्नी करे हे मोर। अच्छा। अब ओतेक दिन के मंगनी बन्नी ल पहिली देख ले, अब ये दे नान्हे नान्हे लइका मन हवे तइसने का। हाँ। पहिली बचपन म बिहाव हो जात रहिस, ननपन म। हाँ, हाँ। ओकर बाद में शायद कुछ साल बाद में गवना रखे जाए, गवन रखे जाए आगू। शादी के कतेक बछर बाद आप गवन लेके आए? वही 21-22 के आसपास। पहिली भले कम उमर म शादी हो जात रहिस हे, फेर गवना एक उमर होए के बाद ही लाए जाए। हाँ। जैसे पहिली परंपरा रहा कि मड़ई देखाए के बाद या कहीं ऐसे भेजना है। वो मड़ई देखाई वाला ह, जैसे तीजा पोरा जाए ना, ओमे आपसी होए। नहीं तो ये हा सही सलामत के हेत गवन है, आगू के गवना रखे जाए। तो हमन हा गवनाच करा के ला हन, ऐसे नहीं है। ओकर बाद तीजा पोरा गे हे, तीजा पोरा ल फेर ऐसे। आप ला कभू ऐसे नहीं लगिस कि मोर नाम कंगाल रख दे हे मोर दाई ददा मन हा, तो मोर नाम ला मैं परिवर्तन कराऊं, ऐसे कभू सोचे हो, कभू ऐसन प्रयास करे हो का? नहीं जी, नहीं सोचे हन, न करबे नहीं करे हन अभी तक भी। ओइसने अपन चलत हे, जौन अपन नाम हे तैसे। नाम जैसे भी हो, लेकिन जीवन में अगर कुछ तरक्की आना है तो कर्म से, मेहनत से हो सकथे। हाँ। तो ये ग्रामीण परिवेश हे, अउ ये केवल गांव म देखे बर मिलही आप ला, शहर म इसे देखे बर नहीं मिले। अगर शहर में काकरो नाम ला अइसन कंगाल अउ अमीर रख दे हे, तो मन नाम के पाछू पहिली भागही कि मोर नाम बड़ा अजीब हे, मोर नाम ला बदलना है। लेकिन आप मन ला बता देंव कि नाम म कुछु नहीं रखे हे। हमन अगर करम सही करन, मेहनत करन, अपन पछीना ले अगर धरती म अन्न उपजावन, तो हमर जीवन म इसने संपन्नता आ सकथे, सुराज आ सकथे। अभी उमर के बात करो तो कतेक साल होत हे आप ला? लगभग 50 के हो गए होही। ज्यादा हो गए, वो 60 होत होही तो ना। नहीं हो, 50-55 के तो आ गई है। ज्यादा आ गए, मोला ये 55-60 बछर के उमर म आपके जीवन म अतिक किसानी करथो आप ह, तो कतेक बार अंकाल पड़े होही? ये हा एक ही बार के है सही अंकाल का, सन 1984 के। हाँ। वो समय जब अंकाल पड़ रहिस हे तो कैसे रहा है खाना पीना, कैसे? अरे वो समय के बाते अलग रहिस हे, धाने पान नहीं होय गा भांचा वो समय में तो गा। उही साल के भिरहा बांध हरे, हमर एकर बने हे तेहा। ये क्षेत्र म बहुत दिन से टाटेकसा बांध के निर्माण के बात चलथे, तो आप ला का लगथे कि किसान मन के जइसन अंकाल के स्थिति होथे, सड़क भरोसा हमर किसानी रथे, मानसून ऊपर आधारित रथे, तो टाटेकसा बांध बनना चाहिए कि नहीं? बनना चाहिए टाटेकसा बांध ह। आपके जानकारी में का हे, काबर नहीं बन पात हे? अब वो का है, सब टीपानगढ़ वाले मन हा जंगली जमीन पकड़े हे, घास जमीन हे और जंगली जमीन हे, ये मन ला सब रखे गए हे, तेकर सेती बनन नहीं देत, नहीं तो एक साल में बन जाही। ओमन ला लगत होही कि हमन ला मुआवजा नहीं मिल पाही, काबर कि हमर लगानी जमीन न हो। हाँ। और ओमे के बहुत सी हिस्सा जो है महाराष्ट्र के आने वाला है, तो इसे नहीं है कि महाराष्ट्र के मन हा बने बर ओला बनाना नहीं चाहत हे। हाँ, महाराष्ट्र जंगल डूबही ना, जोन महका वाले जंगल हे, तेहा कुछ न कुछ डूबही ओमे। ओकर कारण बनन नहीं देत हे। अउ पूरा किसानी जमीन पकड़े हे नहीं गा, आबादी जमीन ला सब, जंगली घास जमीन मन ला सब धरे धरे हे उहाँ, तेकर कारण बनन नहीं देत हे नहर ला कुल मिला के। तो ये हकीकत हे, जैसन इकर नाम हे तो चर्चा म निकल पड़िस, तो मोला लगिस कि ये बात ला आप तक पहुँचाना चाहिए, चर्चा होना चाहिए, एमा गोठ बात होना चाहिए। हमर महाराष्ट्र के, ये छत्तीसगढ़ के आखिरी छोर म, ये तरफ महाराष्ट्र लग जाथे, उहाँ एक बांध हे, बाघ नदी बांध। पूरा बाघ नदी बांध के जेन डुबान क्षेत्र हे, वो छत्तीसगढ़ के भुइयां म बने हे, छत्तीसगढ़ के माटी म बने हे। लेकिन अगर ओमे सिंचाई के बात करन, अपासी के बात करन, तो महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश ला पूरा सिंचाई मिलथे, महाराष्ट्र ला ओकर कोई फायदा नहीं मिले। हाँ, हाँ, भयानक धुल जाथे जी। बाघ नदी नहर के हा बालाघाट जिला ल पूरा पालथे। हाँ। तो ये स्थिति हे, बार बार अकाल के स्थिति होथे, सरकार मुआवजा देथे, सूखा राहत देथे अउ बीमा देथे। अगर ठोस पहल करे जाए, स्थायी पहल करे जाए, जैसन कि टाटीकस्सा बांध के तरफ क्षेत्र में मांग चलत हे, तो अगर वैसे बांध अगर बने, तो अकाल की स्थिति से कहीं ना कहीं किसान मन ला जूझे के जरूरत नहीं पड़े। हाँ। अभी आप लुड़का बोर्ड में ससुराल आ हो, आपके मइके कहाँ हरे? घोठिया, घोठिया, घोठिया। उहाँ का स्थिति रहिस हे, उहाँ गरीबी म जियत रहे हो कि अमीरी म जियत रहे हो? कइसन हे वो परिवार ह? वो पहित गरीबी में रहिस हे। हाँ। हाँ, गरीबी में रहिस हे, पहित नहीं रहिस हे कहीं चीज बस। आप ला वो समय ऐसे नहीं लगत रहिस हे कि मोर नाम अमीर रख दे हे, पर भगवान मोला गरीब परिवार में जन्म दे दे हे? नहीं लागे उसान, कुछ नहीं लागे हमन ला। कहीं ओतेक नहीं लागे। समझ नहीं रहिस हे। हाँ, हाँ, समझ नहीं हे, वो अपन जीवन चलाना हे भाई, चलाना हे। जुग जोड़ी बन गए त का नाम ला थोरे देखबे। ए दे। आप वो संगी मन ला का कहना चाहत हो, जेन मन ह अपन नाम के पाछू भगत हे, जेन मन ला कतको झन संगी मन लगथे कि मोर नाम ला मोर दाई ददा मन, मोर पुरखा के सियान मन गलत रख दे हे, बदलना चाहिए, तो उमन ला का कहना चाहत हो? हमन नी बदले हन, नी बदले, न बदले नहीं हन, हमर नाम उइच हरे। नी बदले हन। अभी आपके परिवार के बात करों तो के झन हे आपके नोनी बाबू? मोर हे पाँच झन हे, दू झन बेटा हे, तीन झन लड़की हे मोर। गांव में इसे कहे जाथे कि सबले बड़े धन लोग लइका होथे। अगर आपके पास लोग लइका हे, आपके हाथ गोड़ सलामत हे, तो वो सबसे बड़े आदमी के धन होथे। हाँ। आप ला भी लगथे इसे? हाँ, लगथे उसने। सबके पूरा हे अभी, लोग लइका सब हे। तो ये रिहिस दोनों पति पत्नी, दोनों जोड़ी, जेन अपन आप म अजूबा हे, अपन आप म एक इतिहास हे। दुनिया म सात अजूबा हे, सातवां में एक आठवां अजूबा इसे हावे। आप ला गांव म अगर आप ये क्षेत्र म अगर आप काम करे जाए, तो इसे कतको अजूबा मिलही, जेन इतिहास के पन्ना म दर्ज तो नहीं हे, लेकिन हम सब के लिए एक उदाहरण हे कि अगर हम करम अच्छा करन, मेहनत करन, तो नाम के पाछू कुछू नहीं हे। मोला लगिस कि ये बात ऊपर, ये नाम के ऊपर चर्चा होना चाहिए, आप सब तक शेयर करना चाहिए। अगर आप ला भी लगथे कि अइसन गोठ बात ऊपर चर्चा होवय, आप तक मैं लेके आऊँ, तो आप हमर मया के बोली भाखा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर सकथो। आघू अउ नवा नवा वीडियो पाए बर आप हमर बेल आइकन ला क्लिक कर सकत हो। अवइया वीडियो मा एक अउ नवा गोठ बात संग आप ला भेंट कराबो। तब तक बर देवा विदा। जय जोहार।